तोर घर में तोर घर दुआर सब सुख रही बेटी, तोर सब सुख रही बेटी, तैं सुखी से रहिबे बेटी। हव दाई, दाई। घर के रहत ले दाई टूट गे, मइके के रहत ले भौजाई। घर के रहत ले दाई टूट गे, मइके के रहत ले भौजाई। घर के रहत ले दाई टूट गे, मइके रहत ले भौजाई। घर के रहत ले दाई टूट गे, मइके रहत ले भौजाई। दुलौरी न देके, मइके के सुध झन लवाबे। जा दुलौरी न बेटी, मइके के सुध झन लवाबे। जा दुलौरी न बेटी, मइके के सुध झन लवाबे। जमुना। काय जी? ए देख, गंगा, जमुना, सरस्वती अउ नानकन गुड्डू अउ तोर दादा, तोर बाबा बुद्धू। 20 रुपया देइन छाय रोही हमार बहिनी हा। रस्ता भर, रस्ता भर रोही त तेल ह नइ सिरावय। आंसू सिराय तेखर आंसू ल बचा ले, अइसे कहिके, ए ले, ए ले 20 रुपया देइस हे। अ तो मन ला कहि दे भाई, कुछु कहीं सुना दे। चल, जा, जा। का बोलूं जी? हम नइ जानन का बोलबे ते। त मैं कहिथों जी। कहि ले। सुन ना। कहि ले। बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूं, बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूं, नवा जिंदगी ला तोर संग रहाहूं, नवा जिंदगी ला तोर संग पहाहूं। बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूं, बन के दुल्हनिया मैं तोर घर आबे, नवा जिंदगी हो मोर संग पहाबे, नवा जिंदगी हो मोर संग पहाबे। कुरिया बसाबो, रखबो प्रीत के छाँव मा। प्रेम डगर के रस्ता म दूनों, पहिली रखबो पाँव मा। मया पीरित के कुरिया छापबो, रहिबो दूनों झन छाँव मा। संतोष पटेल, जहाँ कहीं हो, यहाँ पर आने का कष्ट करे। मया के एक ठन कुरिया बसाबो, रहिबो पीरित के छाँव मा। प्रेम डगर के रस्ता म दूनों, पहिली रखबो पाँव ला। दुनिया मा एक दीप जलाबो, ए दुनिया मा एक दीप जलाबो, नवा जिंदगी गा हम संग बिताबो, नवा जिंदगी गा हम संग बिताबो, नवा जिंदगी गा हम संग बिताबो, नवा जिंदगी गा हम संग बिताबो। जमुना। संतोष पटेल, अभी यहाँ पर आने कष्ट करे। घर आ गे ना जी? रहिबे, मैं बाबूजी अउ माँ ल बुलात हूँ। हाँ जी। माँ, माँ कसम, अइसे हो नहीं सके यार। हेलो। मैं सबसे पहिली गंगा ल बलाहूँ। गंगा, ए गंगा। काय वो? आगे सु। या। पागल, मैं नइ आते त कोन तोला अतका आवाज कर दिस? ये दइसा लाड़ा रे मोर छोटे बहिनी हो। ये दे पानी, पाँव परत। खुश रहो। ए पानी ल रख, अउ जा तोर छोटे बहिनी पहिली दे। हाँ, ले ना वो, देहूँ मोर। चल। कतको ए तरह, कोनो मेर ले लाना, मोर छोटे बहिनी। तोर बहिनी ओखरे सेती कहत हँव, पानी ल तैं ओला दे। अउ बहिनीच मान के बढ़िया ओला रख। फूल गे रे, फूल गे रे, फूल गे दीवाना मोर, सिमर डुमर परसा के फूल, दीवाना मोर, सिमर डुमर परसा के फूल। फूल गे रे, फूल गे रे, फूल गे दीवाना मोर, सिमर डुमर परसा के फूल, दीवाना मोर, सिमर डुमर परसा के फूल। सउत हे मोर घर म। त का ओला देख के रहँव गो? हाँ, अभी नवा नवा आ हों ना, एक्टिंग ला कर लेथों मैं। अभी रुक बे, मुर्दा। आई, काय दाई? कहाँ जाथस गंगा? आई, मैं दाई। हैं? मैं हाँ जी, खड़े तो हाँ जी। हाँ, आई, कइसे कठियाथस? कहाँ जाथस कहिथंव गंगा? आई, तोर बेटा ना। हाँ। तोर बेटा ना, तोर बर अउ नवा बहू लाने दाई, तेकर बर मैं पानी धर के जावत हँव। चाहवा। देख तो, कतका खुश हवय दाई, नवा बहू ला हवय कहिके, मार कतका तेन खुश हवय ओ। त ओकरे बर पानी धर के घर म आ गे हों। हाँ दाई, ओकरे बर मैं पानी धर के जावत हँव। दे पानी मोला। कइसे करबे दाई, पानी ला? एके घर म दू झन रह सकबो का? खेकार हा ओला। नवा नवा। नवा नवा हे बेटी। हाँ दाई। वो टोनही हे। हाँ। धुन भूतही हे। तोला त का जानथस बेटी? हाँ दाई, न का जानहूँ। आय? हाँ। मैं सियान सामरथ आदमी बेटी। हाँ दाई। मैं पानी धर के जानहूँ। हाँ दाई। चल घर भीतर बेटी तें हा। मैं पानी देख लावत हँव। आय? हाँ दाई। ले जा। नहीं हो, एला मैं पानी धरा के भेजहूँ। आय? अपन ह ठुड़गा रुका सुक्खा खड़े हवय। आय? अपने कस ओला बना एकर छिंझा खुंदही दई, तलो से हू बन जाही हो। आय? भाई, मोर छाल खुंदही देखबे। मैं ह जइसे राजू ला साल नइ कटिस। हैं? आ गे। हैं? तइसे देखबे मोर छाल खुंदही ना। हो गई हो। हाँ, मोर नाती न उतरा गोदी में खेला। हाँ हो। हाँ, मैं धर के जहाँ पानी। अरे दाई नहीं दिखाओ। आई, ये मुड़ा खड़े। ये बेटी पानी जगर था, हैं? का कहिस? खुश रह बेटी, खुश रहो। जल्दी लोआ बाती धरा बेटी। बेग मन कते डहर हे बेटी? बेग मन हा? हाँ, बेग मन कती बर हे वो? तोर बेटा ह भितरा दे रही दाई। आई। हाँ। आ, आ बेटी, आ। आ। गोला धोले बेटी। सुंदर बर लइका चुन के बहू लाए हे गई मैं। मैं सोचे नहीं रहेंव अतका अपन मोर बहू के। आँखी पुतरी बरोबर राखेंव मैं, ओ हाँ। का बेटी? चल ना दाई घर मा। हाँ, चल ना दाई। सुन। हाँ दाई। पापा। हाँ। तोर बड़ी सास। पापा तो बड़ी सास। तोर ननद। पापा तो ननद। तोर डेढ़ सास से राम राम हो। तो दूरिहा ले पापा रहो। पापा रे थो। चल, अंते तंते कहाँ लेगो? मुड़हर घर म चल बेटी। आ दाई। ये दे दाई, हमन हा साहेब वाले हरन। हाँ? हमर घर तेन हा बना बिंद रह नहीं रह दाई। हाँ? ये दे, ये साहेब वाले हरन बेटी। ये डोकरी के बात में एको ठन विश्वास होत होही। गत्ती गत्ती मारे हाय, नरियर चढ़े। खीर म खीर हे कहिथे नहीं दाई, बढ़िया बात हे दे। दाई। हाँ? दूरिहा ले आ दाई, थक गे हँव थोड़ा सी, एक कनी आराम कर लेतेंव दाई। आई गद्दा में बेटी, बड़े बड़े गद्दा हे ओ। हाँ दाई। ये ना बेटिया। हाँ दाई। अबे लहुटही नहीं भैया। बैठ बेटी। हाँ दाई। हाँ। लहुटही नहीं। ये दाई। ये दाई कइसन तोर करिया लच लच करथे बेटी। गद्दा ल देखे त ते रद्दा ल देखेस का? नहीं दाई, बइठे हँव। भाई के बेटी, आज बइठे त बइठिस, आने वाले साल म ना नाती ल बइठारहूँ ही मैं, ओ हाँ। तोर छाती म बइठही डोकरी, तोर छाती म। ए, सुन तो। का नाव हे तोर, नाव ल नहीं पूछन पाएँव बेटी, आ तो गद्दा ल उठ ना। मोर जमुना नाम हे दाई। दाई, पाँव परत हँव। सिरा बेटी, चिड़िया मर रहा, के बेर ले पाँव परबे बेटी? दाई, मोर माँ ले बढ़ के हस दाई। हाँ। का जमुना नाव हे? हाँ दाई। ये दाई जमुना। गंगा त मोर नइ तारिस दाई, जमुना तहीं तार। बिल्कुल, ए ह धरे धर लेगही तोल डोकरी। हमला बोहे के जरूरत नइ पड़े। दाई। सुन। हाँ। हमन ए घर म के झन हन, के परिवार हन, तेला बताइस हवय, तेन ह राजी हव? तोर बेटा बताइस हे दाई, आप मन भी बता देतेव तो अउ जानकारी हो जतिस दाई। ये दे बेटी। हाँ। माइक में बोलना। डोकरा हवे। हाँ, डोकरा, डोकरा। सुनत हव गा? अउ मैं हूँ। हाँ दाई। डोकरी। ए का, कइसे, कइसे? डोकरा, ए का, कइसे दाई? नहीं दाई। अउ ओ है। हाँ। तोर पति। हाँ दाई। हाँ। हैं? हाँ। चार झन हो गे नहीं। हाँ दाई। हैं? हाँ। अउ एक झन अउ है। एक झन कोन हे दाई? तोर सउतो। कइसे गोठियाथस दाई? त बने त कहत हँव, तोर सउत हे एक झन अउ। त मोर सउत दाई? देख, सब लेन देन जेन तोर कहीं खंगही, कुछ हाँ। होही, ते मोर मेर गोहराबे, नहीं तो राजू मेरा। सुन न दाई। हाँ। तोर बेटा सब बात ला बोल डरे दाई। हाँ, लेकिन ना, हाँ। लाला भैया, भूल के तोर ददा देखा मत जाबे। हाँ। अब कोन सियान ला बिहाव करवाय ला हव? हाँ दाई। बता ना। नहीं बताय ददा। काबर तोर ददा मेर मत जाबे कहत हँव? हाँ दाई। मामला हे। तोल बतात हँव बेटी। घर घर के कहानी ये डोकरा। ठाकुर दैया बोकरा हा कतका दूरिहा म रथे? दूरिहा म गाँव के बाहिर म रहिथे दाई। 1 किलोमीटर दुरिहा म रही तभो तेन हा ठाकुर दइया बोकरा हे, हाँ, जान लेबे। सुगन म दाई। ओ ठाकुर दइया बोकरा ल जान त तोर ददा ल जान बेटी। हाँ। हाँ, ओ सब भक ले आथे ओ। अइसे दाई? ओकर तीर म जाबे ते सहर पहार के अस बेटी। हाँ। हाँ? हाँ। हाँ, सहर पहार के ओकर तीर म जाबे तो तुरंत पलटी हो जाही बेटी, हाँ। अइसे? त भूल के। हाँ। ओ तोर सउथा एक झन गंगवा। टार, ओकर मुख ले नइ देखंव मैं, हाँ। हाँ, ओकर तीर म मत जाबे बेटी। हाँ। हाँ। धीरे धीरे महाभारत चालू होत का बबा? ओकर तीर म लगत हे, रामायण खतम हो गे। जाबे, काबर? दाई, हाँ। जेन गोठियावत हस ना, हाँ। मोरे भलाई बर गोठियावत हस। अई। त कतको त मोर हीरा आयो, पाँव परत हँव दाई। ए दाई, तोर कभू जिनगी एको नहीं पाँव परी चौ। हाँ। एक बात म पाँव। ओ का जानी दाई, अनपढ़ गंवार हा। मैं पढ़े लिखे हँव दाई, सब जानथँव कोन का कइसे तेन दाई। आय पारा बेटी। सुन तो। हाँ। सुन बेटी। हाँ दाई। ये दे आज के बाद तैं मोर घर म आ गेस। हाँ। तिजौरी के चाबी ला तैं खोंच। तोर हाथ ले मैं कइसे लेहूँ दाई? वो अनपढ़ गंवार ला देते मैं हूँ। हाँ? अउ तैं कहत हस त दाई मैं रख लेथँव। हाँ, बोला। हाँ भाई, मैं तोर बात ला मान लेथँव दाई। हाँ। हाँ। ये चाबी ल धर बेटी, मैं जबरदस्ती देवत हँव तोला। वाह रे कलजुग। दाई। दाई। तैं हा ना, विश्वास जान के मोला देवत हस। ये दाई विश्वास जान के नहीं। ओ अनपढ़ गंवार ला दे रे चाबी ला। दे, नहीं धरी। हाँ। काबर संभाले जानही त? त संभाली तब ना। नहीं, नहीं, तैं पढ़े लिखे दुनी तहीं धरबे। हम कंडील म तेना धरे धरे कंडील म पढ़े जान। पाँव परत हँव दाई। ये दाई तोर व्यवहार। हाँ, दाई। हाँ। ले, हाँ। दाई गद्दी में। दाई। चाय पिए के मन लगत हे कनी वो। आहा। मैं ह गंगा ल कहत हँव। हाँ। हाँ। अब वही तो शुद्ध चाय बनातिस काफी वो। गंगा, सुन तो। काय दाई? आवाज बढ़ गई, अब देख ले। हमरा चाय पिए के मन लगत, चाय बना। तोर ददा के नौकर लगे। लीना, काय होही दाई, मैं चाय बना दूं, का बनाओं? काफी। काफी हो? भाई, हमर नवा बहू आहे, तेन ह कहाँ चाय पिए? वो शहर के मन काय, आपी धुन काफी पीथे, हाँ? काफी बना। ना दाई। हैं? ना काफी पी ना, त मैं कागद ला डाल के बनाहूँ का? काला डाल के बनाथे बेटी, काला डाल के बनाथे हो। दाई, आ? देख ले, पूछे लगे, मोला नहीं जाने का। गाँव देहात के तब बोले दाई, चाय बना दी अभी। चाय ला नहीं बना सकूं, काफी ला नहीं बना। चाय ला बना दी दाई। बना, तब काफी बनी हो। चाय ला बना दी, चाय पत्ती ला कम डाल दो। है नहीं? शक्कर कम, सिट्ठा बनाबे तेला काफी अभी चाय ला बस बना दी दाई। चाहा, चाहा तहां रहा कथे बेटी। आय? चाहा तहां रहा कथे। हाँ, नहीं, चाहा नहीं बना, काफी बनाहूं मैं, स्पेशल बनाहूं ओखर बर। कइसना चाहा, कइसना काफी, सब ला बना के मैं ना। ओ, तो गोठियाते रहे, तुल बनाबे हो। तो बना तो हंव दाई। मुंह चाटन। तो नहीं जाऊं मैं खेत ला, भांटा बाड़ी कोड़े ला। चाहा ल बनाते रहूं मैं। सुन बेटी। हाँ। ये दे। हाँ। तिजौरी के चाबी ल मैं तोला दे दे हंव। हाँ। आय? हाँ। मैं ह कनी ये दे काफी। ये दे काफी हवय। त सुन। हाँ, का दाई? जा। तेन्हा पानी, तेन्हा बादर करत हवय, त मार जिलकत हवय, अउ पल्लो कर दे हवय, का दाई? कोन पल्लो करे? टुरा राजू ए धुन तेंच? मही तो करे हंव दाई। आय? मही तो करे हंव पल्लो। तेला बर बिहाव करबो नहीं कहत हवन। आय? तले भांटा तोर घर के। काकर बर बिहाव करबे दाई? काकर बर बिहाव करबे के कहत हस? नहीं, हमर कका बड़ा हो। हाँ, हाँ, मैं तो दाई। आय? हमला देले हे, त हमला बोले हो। हाँ, वो हमरो कोई ननद के बिहाव। तोला देही रे ठगड़ी, तोला देही रे, हमरो होही कहत हस तेन ह। आय, ले जा, तहां भांटा बारी कोड़ के आबे। ले का होई दाई, मैं जहां। ले जा। भोगबे रे डोकरी, भोगबे, अउ नहीं भोगबे ना, त फेर पोकबे। चल दाई, का करहूं? जिनगी म सास के बहू हंव, त सास के बात ल नइ मानहूं, त काकर बात ल मानहूं? आय? अब हमर ससुर ह तो कतको हे, ससुर ह मोर बेटी बरोबर मानथे ना, त उही ला सहि लेथंव। आदमी मोला पत्नी बरोबर मानथे, त उही ला सहि लेथंव। उही मन तो मोर बेटी बेटा, धन दौलत, सरी चीज हे वो। का करहूं दाई, मोला पिचरी आथे घला। कौड़ी कौड़ी जोर के सुआ, खोंदरा बनाया हो, खोंदरा ला काबर उजियार हो, आ मोर सुआना, खोंदरा ला काबर उजियार हो। कौड़ी कौड़ी जोर के सुआ, खोंदरा बनाया हो, खोंदरा ला काबर उजियार हो, आ मोर सुआना, खोंदरा ला काबर उजियार हो। पातर पानी पवन चकोरा, फुलगड़िया ला पारा, फुलगड़िया ला पारा। पातर पानी पवन चकोरा, फुलगड़िया ला पारा, फुलगड़िया ला पारा। पातर पानी पवन चकोरा, आ मोर सुआना, खोंदरा ला काबर उजियार हो। कौड़ी कौड़ी जोर के सुआ, खोंदरा दाई, ए दाई। आई? उंघास लागत रहिसे ओ डोकरा। का हो गे सुन्ना? कइसे घर सुन्ना लागत हे दाई? सुन्ना लागत हे? हाँ। तोर बेटा कहाँ गे? टीवी चालू कर दो। तोर बेटा कहाँ गे? आई, ऑफिस वाले आदमी, ऑफिस में काम करे बर गे हे। हाँ। हाँ। हाँ दाई। त कोला देखत तैं? मैं कोला देखंव दाई? तोर बेटा ला देखथंव दाई, कइसे नइ दिखत हे, अइसे कहिके हो। हाँ, ये तैं अपन दीदी ल देखत हस ओ, उही गली डहर गे होही घूमे ला, जा देख ले। तोर बेटा ओकर साथ थोरे गे होही ओ। मैं का जानहूँ दाई, जा। ऐ? जा, जा, जा। ओ गंगा के साथ में थोरे गे होही, का करूँ दाई? का दिन के चेट लगाथस, तभो तो हूँ चेट लगा के नइ देखत हस। गंगा, ई गंगा। पाँव परत हंव गंगा। ए खुशी रह बहिनी। तैं कोन अस तेला मैं नइ चिन्हंव बहिनी। कोन अस ओ? हैं? नइ चिन्हस मोला? हाँ, नइ चिन्हंव बहिनी, तैं कोन अस? अउ आके टुप टुप मोर पाँव पर देस बहिनी। मैं ह गंगा। हाँ, अब का नाव हे, का ए, कइसे, तेला तो मैं नइ जानंव बहिनी। सुन ना गंगा। हाँ? मैं ह ना। हाँ? जान लेबे तब तोला चिन्हार म आही गंगा। त कोन अस बहिनी, मैं तो नइ जानंव। देख ले वो, अइसे वो टुप टुप पाँव परथे, त मैं का जान लूँ बहिनी? तैं मोर बड़े दीदी अस गंगा। त तोर का नाव हे बहिनी, बड़े दीदी अस, त मैं कोन अस, काय अस, मैं जानहूँ तइसे मोला कहि, आनी बानी रंग रंग के मत गोठिया ना बहिनी। साफ साफ गोठियाबे त जानिहूँ। मोर जमुना नाम हे गंगा। तोर जमुना नाम हे? हाँ। त नहीं बहिनी, जमुना। हाँ। जमुना तो नाम हे। हाँ। हैं? मोर गंगा नाम हे। हाँ। हे नहीं? हाँ। त कइसे टप टप पाँव पर देस बहिनी, मैं तो नइ चिन्हे हंव। मोर बड़े बहिनी अस। हैं? हमन ला ना। हाँ? अब तैं जानत हस गंगा। नइ जानंव बहिनी, बताबे त जानिहूँ। हाँ। ले वो तोर नाम ल मैं, मोर बड़े दीदी के नाम ल ले पारेंव, तेला मोला माफ करबे दीदी। मैं ह ना। त कोन अस तेला त बताबे ओ। मैं ह ना। हाँ? हमन दोनों बहिनी हन दीदी। बहिनी हन तेला जान लेन त। हाँ। बहिनी ला नइ जानंव। हाँ। बहिनी ला नइ जानंव बहिनी, अतका सुंदर देख ले वो। आई मोला बहिनी कहाथे। बताबे त जानहूँ बहिनी। डायरेक्ट बोल दे ना। मोला ना। मोला नइ लगय बहिनी, तैं डायरेक्ट बोल दे। मैं अइसे कहिथंव दीदी। हाँ? कि ककरो दिल म धक्का मत पहुंचे। काबर दिल म कोनो ला दर्द मत होय, अइसे कहिके ना, मैं अइसे एती ओती बात ल घुमा फिरा के बोलत हंव दीदी। खलखल ले बोल, खलखल ले बोल। मोर तो ए ना। हाँ। जब तैं मोला दीदी कहेस ना, मोर छोटे बहिनी जमुना अस। हाँ। जब मोर माँ बाप मन ना एक कनी खून ला छोड़े नहीं। हाँ। तभे तो तैं आए हस मोर पाछू म। सुन ना दीदी, हैं? मैं तोर यहाँ के ना। मैं खून ला छोड़े हंव। हाँ। तभे तो तैं आए हस। हाँ। त ले मैं बहिनी अस। त बताबे तब तो जानहूँ बहिनी, मैं का जानहूँ दई? मैं हा छोटकी हंव दीदी। छोटकी? हाँ। अई मोर सउत अस। दीदी, मोला सउत मत मान, अपन बहिनी मान में दीदी। ले बहिनी। हाँ। देख सुन। हाँ। सबके होथे, हाँ। सबके होथे, लेकिन तोर ले होले ले। आय? आज मोर आके, मोर चरण म आके तैं गिर गेस बहिनी। हाँ। आय? ओही ह गजब ए मोर बर। हाँ। आय? देख ना, मोर नहीं तो तोर आही तभो ले तो मोरे तो कहलाही। हाँ दीदी। गंगा के जमुना के कही तो। दूरिहा कोशिश करे, आय, एक ठन आँख बरोबर मिलाथव। नहीं ला काट दे दुनो आँख ला। हाँ? देख तो दाई, जानवर जुड़वा होय तइसे गोठियावत हवय ओ, हाँ। त महूँ कम मोंगरा बाई नो हँव, हाँ। हमर सास ना, हाँ? तोला कइसे उल्टा पुल्टा बोलत हस बहिनी, लेकिन ते ओ सियान आदमी हे ओ। लेकिन ते कतका अच्छा हस, कतना दिल के सच्चा हस, त मोला एकदम अच्छा लगे दीदी। हाँ। का होई वो हमर सास मन ह, हमर सास ह माता पिता हे वो, सास ससुर मन ह। हाँ। हैं? ते अब दई सहर के फूल असन हवस दई, मुरझा जाबे, मैं ना खेती खार म जात हँव दई। नहीं वो, मोला अच्छा नहीं लगिस दीदी। हाँ? का? मोला ना, हाँ? एक कनी भी अच्छा नहीं लगिस, बोलिस हमर घर के सास ह तो। आय? मत कहिबे, हमर सास ना। हाँ। मोर माता हे। हाँ। अउ मोर ससुर ह मोर पिता हे। हाँ। डोकरी डोकरा के एक ठन फोटो ले ले। जिंदगी म ना, मैं अपन माँ बाप ला छोड़ के, हाँ,